फॉरेस्ट गार्ड को लेकिन गोटे बहुत बड़ा अपडेट जहाँकि आपण मानकर एग्जाम को लेकिन एग्जाम क्यों मासरे हबो ता सहित फिजिकल केबे आपनकर हबो चाहे भी फॉरेस्ट गार्ड आपन फेब्रुआरी मास भितर हबो बोली कि एटा आपन मानकर एटा रिक्रूटमेंट कैलेंडर एटा आपन मानकर एटा उल्लेख थिला ए जो रिक्रूटमेंट कैलेंडर आपन देखि पाछन्ते 2023 2024 रो रिक्रूटमेंट कैलेंडर तबे एटा आपन मानकर फेब्रुआरी मास भितर हबार थिला तबे एटा मध्ये एठी देखो नोट आपन पढंतु ये जो एग्जाम कथा जो को मास भितर हबो जहा कि क्षेत्र उल्लेख हो जेटा टेंटेटिव रे रहिजे अनुमानिक रहिजे मे भी सेमाने सेथरे से मास भितर होई पारे नचेत आउ किछि दिन से चेंज करि पारंते तो से गोटे आनुमानिक भाव में सेमती किछि देई थांते जेहेतु फेब्रुआरी मास भीतर हवार थिला फॉरेस्ट गार्ड तो सेथिबई से माने ए जो एग्जाम टाको फेब्रुआरी मास भीतर करि पारिबेनी तो सेथिबई से माने मार्च मास को रखिचंती एड देखो तो जो फेब्रुआरी मास थिला सेटा को मार्च 24 करचंती तो मार्च मास भीतर आपनकर एग्जाम निहात रे भी होई जिवो फिजिकल अछि वीकली आपन मानकर जुलाई माने आपनकर जो वर्षा दिन जो होइनी तो सेही टाइम रे से फिजिकल करबो आ आपन पई मध्ये बहुत मध्ये रहिबो कोन चांस रहिबो जाके फिजिकल पई फिजिकल तो एमितर भी किछि कष्ट ना वीकली आप माने चाली चाली के जिवे भलो हला जोटा के मार्च 24 आपनकर एग्जाम होई जिवो माने नेक्स्ट मंथ रे होई जिवो आ फिजिकल मध्ये टिके लेट करबो।